अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ज़रूरु दबाईंदा त जीअं तव्हांखे हर नई ईंदड़ वीडियो जो नोटिफिकेशन ईंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असीं एक्सरसाइज सॉल्व कंदासीं लॉज ऑफ एक्सपोनेंट्स जी। हाणे जेको सम आहे असां वटि उहो आहे -5 पावर 4 डिवाइडेड बाय -3 पावर 4। सोल्यूशन में छा कंदासीं असां हाणे ॾिसो ये असांखे डिविजन फॉर्म में मिलियल आहे ठीकु आहे। असां डिवाइड खे फ्रैक्शन में चेंज कंदा आहियूं -5 पावर 4 डिवाइडेड बाय -3/4। हाणे ॾिसो असां वटि बेस जेके आहिनि उहे छा आहिनि डिफरेंट आहिनि ऐं पावर जेके आहिनि उहे छा आहिनि सेम आहिनि। जॾहिं असां वटि बेस डिफरेंट हूंदा आहिनि पावर सेम हूंदा आहिनि पोइ असां छा कंदा आहियूं जेके बेसिस हूंदा आहिनि उन्हनि खे असीं जेकॾहिं डिविजन फॉर्म में हूंदा आहिनि त डिविजन फॉर्म में कलेक्टिवली करे लिखंदा आहियूं। जेकॾहिं मल्टीप्लिकेशन फॉर्म में हूंदा आहिनि त मल्टीप्लिकेशन में असां उन्हनि खे कलेक्टिवली लिखी करे होल पावर ॾींदा आहियूं। त हाणे हिते जेके आहिनि बेसिस जेके आहिनि उहे असांजे डिविजन फॉर्म में -5/-3 ॾिसो ॿई छा आहिनि फ्रैक्शन फॉर्म में माना डिविजन फॉर्म में पोइ असीं छा कंदासीं -5/-3 लिखी करे होल पावर 4 ॾींदासीं। त असां लिखियो -5/-3 होल पावर 4 छो त पावर में हिननि जो छा आहे सेम आहे। तो माइनस माइनस में कैंसिल थी वेंदी बाक़ी जेको आंसर असांजो बचंदो उहो थींदो 5/3 होल पावर 4। हाणे जेकॾहिं हिनखे असां अॻिते सॉल्व करणु चाहियूं त इक्वल थींदो वञी करे असांजो 5/3 मल्टीप्लाई बाय 5/3 मल्टीप्लाई बाय 5/3 मल्टीप्लाई बाय 5/3 मीन्स 5/3 के असां 4 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं। पोइ न्यूमरेटर असां पाण मल्टीप्लाई कंदासीं ऐं डिनोमिनेटर पाण में पोइ हिकिड़ो असांखे फ्रैक्शन मिलंदो जेको असांजो रिक्वायर्ड आंसर हूंदो वञी करे ठीकु आहे। या वरी असां इनखे ईअं बि सॉल्व करे सघूं था इज़ इक्वल टू ॾेई करे 5 ते पावर 4 3 ते पावर 4 हिन जो मक़सदु इहो आहे ऐं इहो इक्वल थींदो वञी करे अॻिते 5 के असां 4 टाइम्स लिखंदासीं 5 × 5 × 5 × 5 ऐं अपान में 3 के बि असां 4 टाइम लिखंदासीं 3 × 3 × 3 × 3 ठीकु आहे। त उहो इक्वल थींदो वञी करे सेम जेको फ्रिक्शन कोई मिलंदो त उहो आंसर थींदो। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि जेको सम आहे उहो आहे 5 पावर 2 होल पावर 3 इज़ इक्वल टू हाणे इनखे असांखे सॉल्व करणो आहे। हाणे ॾिसो हिकिड़ो नंबर आहे बेस आहे ठीकु आहे बेस आहे 5 उन ते वरी पावर घणो आहे 2 उनखां पोइ पावर 2 ते वरी पावर घणो आहे 3। हाणे जॾहिं पावर ते पावर ईंदो असां उनखे छा चवंदा आहियूं लॉ ऑफ पावर जे थ्रू असां उनखे सॉल्व कंदा आहियूं। अच्छा लॉ ऑफ पावर चवंदो जेकॾहिं को बि नंबर हुजे उनजे मथां पावर हुजे ऐं पावर जे मथां पावर हुजे त उनखे असां छा कंदा आहियूं पावर खे पावर सां मल्टीप्लाई कंदा आहियूं। हाणे 5 असां रखंदासीं सेम बेस 2 पावर आहे पावर खे मल्टीप्लाई कंदासीं पावर सां 2 मल्टीप्लाई बाय 3 2 मल्टीप्लाई बाय 3 असां लिखियो इज़ इक्वल टू 2 5 सेम रहंदो ऐं 2 × 3 छा थींदो 6 थींदो 5 पावर 6 जो छा थींदो आंसर थींदो। जेकॾहिं इनखे असां अॻिते लिखणु चाहियूं अॻिते सॉल्व करणु चाहियूं त इहो इक्वल थींदो वञी करे 5 खे असां 6 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं जेको आंसर ईंदो उहो ई असांजो रिक्वायर्ड आंसर थींदो। नंबर 8 असां वटि सम आहे 5/8 होल स्क्वायर होल क्यूब। हाणे ही बि असां वटि हिकिड़ो फ्रिक्शन गिवन आहे उन ते पावर आहे वरी पावर ते पावर आहे ठीकु आहे। माना ही बि लॉ ऑफ पावर जे थ्रू सॉल्व कंदासीं 5/8 असां सेम रखंदासीं ऐं 2 खे मल्टीप्लाई कंदासीं 3 सां 2 मल्टीप्लाई बाय 3 त इक्वल थींदो वञी करे 5/8 होल पावर 6 जेकॾहिं इनखे असां अॻिते सॉल्व करणु चाहियूं कीअं थींदो वञी करे इज़ इक्वल टू 5/8 खे असां 6 टाइम्स मल्टीप्लाई बि करे सघूं था या वरी इज़ इक्वल टू असां लिखंदासीं 5 ते पावर 6 अलॻि अपान में 8 ते पावर 6। हाणे अॻिते सोल्यूशन जो छा थींदो वञी करे 5 खे असां 6 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं ऐं अपान में 8 खे 6 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं। उनखां पोइ हाणे असां वटि जेके आहिनि जेके बि ॿ एग्जाम्पल या टे हूंदा उहे हूंदा फाइंड द वैल्यू ऑफ एक्स वारा। हाणे असांखे एक्स जो वैल्यू फाइंड करणो आहे सेम एक्सपोनेंट वारा सम हूंदा पर उनमें असांखे एक्स जो वैल्यू फाइंड करणो आहे मथिन में असांखे एक्स जो वैल्यू फाइंड न करणो आहे। हाणे जीअं फर्स्ट इन जो क्वेश्चन आहे 7 पावर 2 होल पावर x इज इक्वल टू 7 पावर h। हाणे सोल्यूशन में असां छा कंदासीं पहिरियों असां सेम लिखंदासीं 7 पावर 2 होल पावर x इज इक्वल टू 7 पावर h। हाणे ही बेस आहे उनजे मथां पावर आहे पावर जे मथां पावर आहे लॉ ऑफ पावर जे थ्रू 2 खे मल्टीप्लाई कंदासीं x सां 7 पावर 2 × x इज इक्वल टू 7 पावर 8। हाणे 7 पावर 2 × x छा थींदो वञी करे 2x इज इक्वल टू 7 पावर 8 ही सेम लिखंदासीं। हाणे 7 पावर 2x इज इक्वल टू 7 पावर 8 थियो। हाणे ॾिसो जेकॾहिं असां वटि बेस सेम हूंदा आहिनि पोइ असां पावर जेके आहिनि उहे कंपेयर कंदा आहियूं। बेसिस असां वटि सेम आहिनि ॿिन्हिनि में हिते बेस असां वटि छा आहे 7 आहे ऐं हिते बि बेस असां वटि छा आहे 7 आहे त असां कंपेयर कंदासीं पावर 7 जेको फर्स्ट वारो आहे नंबर उनजो पावर घणो आहे 2x त असां लिखियो हिते 2x ऐं सेकंड नंबर जेको आहे उनजो पावर घणो आहे 8 असां इज इक्वल टू 8 लिखियोसीं। हाणे असांखे वैल्यू कंहिंजो खपे x जो त हिन सां 2 छा आहे मल्टीप्लाई में आहे त हिन साइड वेंदो छा थी वेंदो डिवाइड थी वेंदो त x इज इक्वल टू 8/2 थींदो 2 जो टेबल 2 ते 1 टाइम 2 जो टेबल 8 ते 4 टाइम्स।
ठीक है तो x असांजो इक्वल थींदो वञी करे 4/1 या x असांजो इक्वल टू 4 लिखंदासीं यही जो आंसर थींदो वञी उन खां पोइ नेक्स्ट हिकिड़ो क्वेश्चन आहे 2/3 होल पावर 3 होल पावर x इज इक्वल टू 2/3 होल पावर 12 हाणे हिन में छा आहे हिन में ॾिसो तव्हां हे हिकिड़ो फ्रिक्शन मिलियल आहे उनजे मथां पावर आहे पावर जे मथां ॿियो बि पावर आहे लॉ ऑफ पावर जे थ्रू सेम सॉल्व थींदो त सॉल्यूशन में असां सेम लिखंदासीं 2/3 होल पावर 3 होल पावर x इज इक्वल टू 2/3 होल पावर 12 हाणे 3 खे मल्टीप्लाई कंदासीं असां x सां लॉ ऑफ पावर जे थ्रू 2/3 होल पावर 3 into x सां थींदो वञी करे 3x इज इक्वल टू हे असां सेम लिखंदासीं 2/3 होल पावर 12 हाणे ॾिसो बेस असां वटि छा थी आहे सेम हिन नंबर जो बेस छा थी वियो फर्स्ट वारो एक्सप्रेशन जेको आहे जो 2/3 ऐं हिन जो बेस छा थी वियो 2/3 त बेस जॾहिं सेम हूंदा आहिनि असां कंपेयर पावर कंदा थींदो वञी करे 3x इज इक्वल टू 12 बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर्स 3x इज इक्वल टू 12 त असां लिखियोसीं 3x इज इक्वल टू 12 हाणे असांखे वैल्यू कंहिंजो खपे x जो 3 जे मल्टीप्लाई में इन साइड वेंदो डिवाइड थी वेंदो x इज इक्वल टू 12/3 3 1 द 3 3 4 द 12 त x इज इक्वल टू असांजो 4/1 थियो x इज इक्वल टू 4 ही जेको आहे असांजो रिक्वायर्ड आंसर थियो